गुड इवनिंग फ्रेंड्स। मैं आमर इंडियन हिस्ट्री गोटे इम्पोर्टाट डेट्स आउ इम्पोर्टाट जो इवेंट होता कौ तारीख में कौ इवेंट होता से विषय आम डिस्कसन करने जाऊे। स्टार्टिंग रु एंड पर्यंत आम डिस्कसन करवा डेट आउ इवेंट्स विषय में आपण मैंने सब मन रखिए। यहाँ जो इवेंट मैंने एग्जाम पॉइंट ऑफ व्यू बहुत इंपोर्टेंट देखो आपण मैंने देखिपारे 1757 मसीह आमर फास्ट स्टार्ट होता बैटल ऑफ पलासी बिगिनिंग ऑफ ब्रिटिश पॉलिटिकल रूल इन इंडिया। देखो आपण मैंने जानी थे ब्रिटिश इंडिया प्रथम भारत को बेपार करने आसला आउ से बेपार करने चक्कर सुविधा नहीं कि इंडिया को रूल करता और सेटा स्टार्ट होता 1757 मसीह बैटल ऑफ पलासी होता। बैटल ऑफ पलासी क्या मध्य होता आप कमेंट सेक्शन में कमेंट करके कहे। 1764 मसीह बैटल ऑफ बक्सार ब्रिटिश सुप्रीमेसी स्ट्रेंथन जिते भी कहूँ कहीं क्या सहित होता आप कमेंट सेक्शन में कमेंट कहे। आप 1773 मसीह तार रेगुलेटिंग एक्ट पास होता। 1784 मसीह देखो पिट्स इंडिया एक्ट पास होता। तार 1857 मसीह रिवोल्ट ऑफ 1857 फास्ट वार ऑफ इंडिपेंडेंस 1857 मसीह गोटे रिवोल्ट ऑफ आम इंडिया फास्ट वार ऑफ इंडिपेंडेंस जेन कहुसे काण कहुसे ना काण आप कमेंट सेक्शन में लिखे। 1861 मसीह इंडियन काउंसिलिंग एक्ट होता। 1878 मसीह भर्नाकुलर प्रेस एक्ट होता। 1885 मसीह गोटे इंपोर्टाट जिन गठन होता से आप देखिए इंडियन नेशनल कांग्रेस गठन होता। 1885 मसीह यहाँ क्वेश्चन आसे आप मन रखिथे। 1885 1905 पर्यटन मॉडरेट फेज ऑफ कांग्रेस स्टार्ट होता। तापर आपने देखिए 1892 मसीह इंडियन काउंसिलिंग एक्ट 1892 होता। 1905 मसीह पार्टीशन ऑफ बेंगल एंड बिगिनिंग ऑफ द स्वदेशी मूवमेंट होता। और पार्टीशन ऑफ बेंगल किए करते आपण मैंने किए करते और क्या टाइम होता और क्या होता आप कमेंट सेक्शन में कहे। 1908 रु 1905 मसीह स्वदेशी मूवमेंट होता जहाँ बॉयकॉट मूवमेंट होता। फिर 1906 मसीह इंडियन मुस्लिम लीग फाउंडेड होता। 1906 मसीह 1907 मसीह सूरत स्प्लिट होता मॉडरेट एंड एक्सट्रीमिस्ट जेन दुईटा पार्टी थी आम इंडिया रे मॉडरेट और गोटे एक्सट्रीमिस्ट। मॉडरेट पार्टी लीडर किए थे और एक्सट्रीमिस्ट पार्टी लीडर किए थे आप कमेंट सेक्शन में कमेंट करेंगे। तापर 1908 मसीह मॉल्ले मिंटो रिफॉर्म्स होता इंडियन काउंसिलिंग एक्ट 1909। तब 1911 मसीह पार्टीशन ऑफ बेंगल एंड कैपिटल शिफ्टेड फ्रॉम कोलकाता टू दिल्ली। 1911 मसीह पार्टीशन ऑफ बेंगल जेन होता से रद्द कर दि जाता और तार कोलकाता जो वेस्ट बेंगल अच्छी तार जो से जगार जो इंडिया कैपिटल आगुरी थी कोलकाता ताको दिल्ली को शिफ्ट कर दि जाता। आगुरी आम इंडिया एवं आमर इंडियन कैपिटल अच्छे दिल्ली किंतु आगुरी से कोलकाता था जेटा कि शिफ्ट कर 1915 मसीह देखो महात्मा गांधी रिटर्न टू इंडिया फ्रॉम साउथ अफ्रीका। 1915 मसीह साउथ अफ्रिकार महात्मा गांधी वकिलाती पढ़वार लगी जाते और से महात्मा गांधी 1915 मसीह इंडिया के रिटर्न करते। 1916 मसीह लखनऊ पैक्ट एंड होम रूल मूवमेंट होता। 1917 मसीह चंपारण सत्याग्रह होता है और क्या कर आप कमेंट करेंगे और कहे चंपारण सत्याग्रहटा क्या होता। 1918 मसीह खेड़ा सत्याग्रह और अहमदाबाद मिल स्ट्राइक होता और क्या होता भी आप कमेंट सेक्शन में चलिए। आ 1919 मसीह तो यहाँ आपने सब जानी जालियानवाला बाग मैसाकर बोली जेन अच्छी से तो बहुत दुखद घटना होता आम इंडियन हिस्ट्री सबको माने जनरल डायर जेन करते आप तो मत कहबार के नहीं पड़े आप सब जानीछन जालियानवाला बाग हत्याकांड जेन 1919 मसीहा होता। 1919 गवर्नमेंट इंडिया एक्ट 1919 मॉन्टेलू ट्रांसपोर्ट रिफॉर्म्स होता। 1920 1922 मसीह नॉन कोऑपरेशन मूवमेंट होता। नॉन कोऑपरेशन मूवमेंट बा असहयोग आंदोलन होता 1920 मसीह स्टार्ट होता और 1922 शेष होता। 1922 मसीह चोरा इंसिडेंट नॉन कोऑपरेशन मूवमेंट यूज डन आ 1922 मसीह चोरी चोरा इंसिडेंट है बोली नॉन कोऑपरेशन मूवमेंट बंद होता। आपण मैंने चोरी चोरा इंसिडेंट केन होता और क्या होता आप कमेंट सेक्शन में कमेंट करके कहे। 1923 मसीह स्वराज पार्टी फाउंडेड होता। फिर 1977 मसीह स्वयं कमिशन अपॉइंटेड होता। 1928 मसीह बरदोली सत्याग्रह नेहरू रिपोर्ट होता। तापर आप देखिए आउे बरदोली 1928 मसीह बरदोली सत्याग्रह नेहरू रिपोर्ट होता। 1919 मसीह लाहौर सेशन पुनः स्वराज कम्प्लीट इंडिपेंडेंस डिक्लेयर होता। देखो आप केन ठाने होता लाहौर सेशन होता और केन सेशन होता लाहौर सेशन पुनः स्वराज कम्प्लीट किए
ସୁବର୍ଣ୍ଣ ସ୍ୱରାଜ ଡିକ୍ଲେୟାର କରିଥିଲେ ସେଟା ଆପଣ କମେଣ୍ଟ ସେକ୍ସନରେ କରିବେ। 1930 ମସିହାରେ ଦାଣ୍ଡି ମାର୍ଚ୍ଚ ବା ସିଭିଲ୍ ଡିସୋବିଡିଏଣ୍ଟ ମୁଭମେଣ୍ଟ ଷ୍ଟାର୍ଟ ହେଇଥିଲା 1930 ମସିହାରେ। ଦାଣ୍ଡି ମାର୍ଚ୍ଚରୁ ଦାଣ୍ଡି ଯେନ୍ ଲବଣ ସତ୍ୟାଗ୍ରହ ଷ୍ଟାର୍ଟ ହେଇଥିଲା 1930 ମସିହାରେ ସେଟାକେ ସିଭିଲ୍ ଡିସୋବିଡିଏଣ୍ଟ ମୁଭମେଣ୍ଟ କୁହାଯାଏ। 1930ରୁ 1932ରେ ରାଉଣ୍ଡ ଟେବୁଲ୍ କନଫରେନ୍ସ ହେଇଥିଲା। 1931ରେ ଗାନ୍ଧୀ ୟୁରିନ୍ ପ୍ୟାକ୍ଟ ହେଇଥିଲା। ଗାନ୍ଧୀ ଆର ୟୁରିନ୍ ସେତେବେଳେ ଆମର ବ୍ରିଟେନ୍ ଇଣ୍ଡିଆର ପ୍ରଧାନମନ୍ତ୍ରୀ ଥିଲେ। 1932ରେ ପୁନା ପ୍ୟାକ୍ଟ ହେଇଥିଲା। 1935ରେ ଦେଖନ୍ତୁ ଗଭର୍ଣ୍ଣର ଅଫ୍ ଇଣ୍ଡିଆ ଆକ୍ଟ 1935 ଆସିଥିଲା। ତାପରେ 1937ରେ ପ୍ରୋଭିନ୍ସିଆଲ ଇଲେକ୍ସନ୍ କଂଗ୍ରେସ ମିନିଷ୍ଟ୍ରି ଫର୍ମ ହେଇଥିଲା ଆପଣମାନେ ଦେଖିପାରୁଥିବେ। 1939ରେ କଂଗ୍ରେସ ମିନିଷ୍ଟ୍ରି ରିଜାଇନ୍ ଆଫ୍ଟର ୱାର୍ଲଡ ୱାର୍ ସେକେଣ୍ଡ ବିଗେନ୍। ତାପରେ 1939-40 ଆଡ଼େ ତ ୱାର୍ଲଡ ୱାର୍ ସେକେଣ୍ଡ ହେଇଥିଲା ଆପଣମାନେ ଜାଣିଥିବେ ଏଣ୍ଡ ହେଇଯାଇଥିଲା ଷ୍ଟାର୍ଟ ହେଇଯାଇଥିଲା ସରି। ତାପରେ ଆପଣମାନେ କମେଣ୍ଟ ସେକ୍ସନରେ କହିବେ କି ୱାର୍ଲଡ ୱାର୍ ସେକେଣ୍ଡ ତ 1939-40 ଭିତରେ ହେଇଥିଲା। ୱାର୍ଲଡ ୱାର୍ ଫାର୍ଷ୍ଟ କେବେ ହେଇଥିଲା ଆପଣମାନେ କମେଣ୍ଟ ସେକ୍ସନରେ କମେଣ୍ଟ କରିକି ବତାବେ। ଗୋଟେ 1940 ଅଗଷ୍ଟ ଅଫର୍ କୁହାଯାଏ। ଗୋଟେ ସେଥିରେ ଅଗଷ୍ଟ ଅଫର୍ ଦିଆଯାଇଥିଲା ହେଲା। ବ୍ରିଟିଶ ଇଣ୍ଡିଆନ୍ ଗଭର୍ଣ୍ଣମେଣ୍ଟକେ ଗୋଟେ ଅଫର୍ ଦିଆଯାଇଥିଲା ସେଟାକେ ଅଗଷ୍ଟ ଅଫର୍ ବୋଲି କୁହାଯାଏସି ଆପଣମାନେ ଦେଖିପାରୁଥିବେ। ତାପରେ 1940ରୁ 1941ରେ ଇଣ୍ଡିଭିଜୁଆଲ୍ ସତ୍ୟାଗ୍ରହ କୁହାଯାଏସି। ତାପରେ 1942 ମସିହାରେ କ୍ରିପ୍ସ ମିଶନ ଆସିଥିଲା। 1942ରେ କୁଇଟ୍ ଇଣ୍ଡିଆ ମୁଭମେଣ୍ଟ ହେଇଥିଲା ଡୁ ଅର୍ ଡାଏ ସିଚୁଏସନ୍। 1942ରେ କୁଇଟ୍ ଇଣ୍ଡିଆ ମୁଭମେଣ୍ଟ ବା ଭାରତ ଛାଡ଼ ଆନ୍ଦୋଳନ ହେଇଥିଲା। ଡୁ ଅର୍ ଡାଏ ବୋଲିକରି କିଏ କହିଥିଲେ ସେଟା ଆପଣ କମେଣ୍ଟ ସେକ୍ସନରେ କହିବେ। ତାପରେ 1943 ମସିହାରେ ଆଜାଦ ହିନ୍ଦ ଫୌଜ ଗଠନ କରିଥିଲେ ସୁଭାଷ ଚନ୍ଦ୍ର ବୋଷ। ଆରୁ କାଁ କରିଥିଲେ ଆର୍ କେନ୍ଠାନେ କେଉଁଠାରେ କରିଥିଲେ ଆପଣମାନେ କମେଣ୍ଟ ସେକ୍ସନରେ କହିବେ। 1945 ମସିହାରେ ଆମର INA ଟ୍ରାଏଲ୍ସ ହେଇଥିଲା। 1954 ମସିହାରେ ରୟାଲ ଇଣ୍ଡିଆନ୍ ନେଭି ମ୍ୟୁଟିନି ହେଇଥିଲା। 1944 ମସିହାରେ କ୍ୟାବିନେଟ୍ ମିଶନ ପ୍ଲାନ୍ ଆସିଥିଲା। ତାପରେ 1944 ମସିହାରେ ଇଣ୍ଟରିୟମ୍ ଗଭର୍ଣ୍ଣମେଣ୍ଟ ଫର୍ମ ହେଇଥିଲା। 1947 ମସିହାରେ ମାଉଣ୍ଟ ବ୍ୟାଟେନ୍ ପ୍ଲାନ୍ ଆନାଉନ୍ସ ହେଇଥିଲା। 1947 ମସିହାରେ ତ ଆପଣମାନେ ଜାଣିଥିବେ ଭାରତ ସ୍ୱାଧୀନ ହେଇଥିଲା। ଆରୁ କେତେ ତାରିଖ ହେଇଥିଲା ବି ସେଟା ବି ଆମର କହିମିକେ ଏଇଟା ଆପଣମାନେ ଜାଣିଥିବେ। ଗୋଟେ ଜିନିଷ ଆପଣମାନେ କମେଣ୍ଟ ସେକ୍ସନରେ କରିବେ କି ଆମର 1947 ମସିହାରେ ଯେନ୍ ଭାରତ ଡିଭାଇଡ଼ ହେଇଥିଲା ପାକିସ୍ତାନ ଆଉ ଇଣ୍ଡିଆ ହେଇକରି ସେଟା କାହାର ଲାଗି ହେଇଥିଲା ଆର୍ କାଁ କରି ହେଇଥିଲା ରିଜନ୍ ଟିକେ ଆପଣମାନେ କମେଣ୍ଟ ସେକ୍ସନରେ କହିବେ। 18 ଜୁଲାଇ 1947 ମସିହାରେ ଇଣ୍ଡିଆନ୍ ଇଣ୍ଡିପେଣ୍ଡେନ୍ସ ଆକ୍ଟ ପାସ୍ ହେଇଥିଲା। ତାପରେ 15 ଅଗଷ୍ଟ 1947ରୁ ଇଣ୍ଡିଆ ବିକମ୍ ଇଣ୍ଡିପେଣ୍ଡେନ୍ସ ହେଇଥିଲା। 15 ଅଗଷ୍ଟ 1947ରେ ଇଣ୍ଡିଆ ଇଣ୍ଡିପେଣ୍ଡେନ୍ସ ହେଇଥିଲା ଆପଣମାନେ ତ ଜାଣିଥିବେ। ତ ଯେତେବେଳେ ଡିଭାଇଡ଼ ହେଲା ପାକିସ୍ତାନ ଆଉ ଇଣ୍ଡିଆ ତ ଇଣ୍ଡିଆ ତ 15 ଅଗଷ୍ଟ 1947ରେ ଇଣ୍ଡିପେଣ୍ଡେନ୍ସ ପରେ ସ୍ୱାଧୀନ ହେଇଥିଲା। ତ ଆପଣମାନେ କମେଣ୍ଟ ସେକ୍ସନରେ କହିବେ କି ପାକିସ୍ତାନ କେବେ ସ୍ୱାଧୀନ ହେଇଥିଲା ତାର ସ୍ୱାଧୀନତା ଦିବସ କେବେ ପାଳନ କରସି। ତାପରେ 26 ଜାନୁଆରୀ 1950ରେ କନଷ୍ଟିଟ୍ୟୁସନ୍ ଅଫ୍ ଇଣ୍ଡିଆ କେମ୍ ଇଣ୍ଟୁ ଫୋର୍ସ ଇଣ୍ଡିଆ ବିକମ୍ ଏ ରିପବ୍ଲିକ୍। ତାପରେ 26 ଜାନୁଆରୀ 1950 ଦେଖୁନ୍ ସ୍ୱାଧୀନତା 47ରେ କିନ୍ତୁ କନଷ୍ଟିଟ୍ୟୁସନ୍ ବନିଥିଲା 1950 ମସିହାରେ। ଆମର କନଷ୍ଟିଟ୍ୟୁସନ୍ କିଏ ବନେଇଥିଲା କାହାର ଟାଇମ୍ରେ ବନେଇଥିଲା ଆର୍ ସେଠାନ ମାନେ ହେଡ଼୍ କିଏ ଥିଲେ ସେଟା ଆପଣ କମେଣ୍ଟ ସେକ୍ସନରେ କହିବେ। ଆଉ ଏଇଟା ଦେଖୁନ୍ କମ୍ ଇଣ୍ଟୁ ଫୋର୍ସ ହେଇଥିଲା ମାନେ ହେଇଟା ହେଇଥିଲା କିନ୍ତୁ ଗଠନ କେବେ ହେଇଥିଲା ଆପଣମାନେ କମେଣ୍ଟ ସେକ୍ସନରେ କହିବେ। major phase of freedom movement দেখুন কহবে ଆପଣମାନେ ଏଠାରେ ଦେଖିବେ ଫ୍ରିଡ଼ମ୍ ମୁଭମେଣ୍ଟ ମାନେ କାଣା କାଣା ହେଇଥିଲା। 1857 ମସିହାରେ ତ ରିଭୋଲ୍ଟ ହେଇଥିଲା ସେ ତାର ନାଁ କହିବେ ବୋଲି କହିଥିଲି ମୁଁ। 1885 1905 ମଡରେଟ୍ ଫେଜ୍। ତାପରେ 1905ରୁ 1919ରେ ଏକ୍ସଟ୍ରିମିଷ୍ଟ ଆଣ୍ଡ ସ୍ୱଦେଶୀ ଫେଜ୍। 1919ରୁ 1914ରେ ଗାନ୍ଧିଆନ୍ ମାସ୍ ମୁଭମେଣ୍ଟ ଫେଜ୍। আর 1937ରୁ ଫାଇନାଲ୍ ଫେଜ୍ ଲ୍ୟାଣ୍ଡିଂ ଟୁ ଇଣ୍ଡିପେଣ୍ଡେନ୍ସ। 1937ରୁ 1947 ଫାଇନାଲ୍ ଫେଜ୍ ଏଣ୍ଡିଂ ଟୁ ଇଣ୍ଡିପେଣ୍ଡେନ୍ସ ହେଇଥିଲା। ଆପଣମାନେ ଏଇସବୁ ଇମ୍ପୋର୍ଟାଣ୍ଟ ଡେଟ୍ ଗୁଡ଼ାକ ମନେ ରଖିଥିବେ ପଏଣ୍ଟ ଟୁ ପଏଣ୍ଟ ମନେ ରଖିଥିବେ। ଏଇଟା MCQ କୋଶ୍ଚିନ୍ରେ କୌଣସି ବି ଏକ୍ଜାମ୍ OT ପଲିସି ବା ଟିଚିଂ ଏକ୍ଜାମ୍ ବା କୌଣସି SSC ରେଲୱେ ବ୍ୟାଙ୍କିଂ କୌଣସି ଏକ୍ଜାମ୍ରେ ଜିକେରେ ଏ କୋଶ୍ଚିନ୍ ଆସିବାର ସମ୍ଭାବନା ମାକ୍ସିମମ୍ ଅଛି। ସେଥିପାଇଁ ଆପଣମାନେ ମନେ ରଖିଥିବେ। ଥ୍ୟାଙ୍କ ୟୁ।